चलिए फिर आप सबके बीच में हम गायक कलाकार भरथरी जी एगो बेटी के गीत लेके आइल बनी जा जे आज बेटी पर कितना जुर्म होता, जन्म से लेके जवान से लेके ससुरा से लेके नैहर तक कितना दुख बा। आप सबके बीच में प्रस्तुत कइल जाता। सबके जड़ एक बात दहेज, तो सबसे निवेदन बाजे भाई बेटी के ख्याल कइल जाओ। एगो बेटी कहतड़ी हो कि बेटी के माता विधाता भी दुश्मन, तब काहे बेटी बनवले भगवान हो। बेटी घर में आईली त चकलेट ना बटैली, बेटा में होता सोहर पा के पुआ पकवान हो। बेटी के नाही शिक्षा रोपवावल जाता धान हो। अरे बेटा पढ़े जाता रूस चीन और जापान हो। कि कहे भारत विचारता तब काहे करेला लोग कन्या अवदान हो। लड़की कहतिया ए दुनिया के लोग से पूरा संसार के लोग ए भारत सरकार ले कि आखिर कौन गुनाह बा कि हमनी के हर समय मारल जाता। लड़की कहतिया कि मारे मुआवे वाला सिस्टम कहिया ले मेटियो, ना बहरी सुरक्षित बाड़ी ना घर ही में बेटी हो। के दुश्मन बा बुझाते नहीं। अभी पेट में आवत तड़ी तैसे ही दुश्मन बा के बाबू। माई बनली कसाई हो जाचे चेक कराई हो। माई बनली कसाई हो जाचे चेक कराई।
जबरी चापी नरेटी हो ना घर ही सुरक्षित बाड़ी नाही बहरी अब बेटी हो एक जगह मर गईली दूसरा जगह देखी कहाँ मारल जाता देख दुल्हा के बाप हो ससुरा करेला पाप हो देख दुल्हा के बाप हो ससुरा करेला पाप हो दहेज कम मिलल बहे दुल्हनिया ले एगो काम कर सकी जब तक जी ही तब ले दहेज तब मिली ना ऐसे करा के जरावस बबुआ जब ले जी ही जियत रही त दोसरा से जियत रही त दोसरा से तिलकिया ना भेटी हो विकास जब आ जला जवानी हो बढ़ेला परेशानी हो जब आ जला जवानी हो बढ़ेला परेशानी हो प्यार के जाल में फंसा के भाई प्यार के जाल में फंसा के लोगवा प्यार के जाल में फंसा के लोगवा देला कफन लपेटी हो ना घर ही सुरक्षित बाड़ी नहीं बहरी अब बेटी हो आप सबके अगर निक लागी बेटी के गीत तो कमेंट करके जरूर बताइब जा दर दर के ठोकर खा तड़ी बेटी अभी हाल ही में श्रेया के कहानी सुननी जा नवीनगर औरंगाबाद में तो आप सबसे निवेदन बा जितना भी माई बहन बेटी भैया काका लोग बड़ा एक पर विचार करके आए बिंदु के रोकल जाए दहेज के रोकल नहीं बबुआ ना ही घर ही सुरक्षित बाड़ी ना ही बहरी